जय माँ संतोषी की जय। राम राम सा। आज मैं तने संतोषी माता री बात हुणाऊं। आज शुक्रवार रो दिन है, तो संतोषी माता रो कोई व्रत करो, तो आपने मैं कथा हुणाऊं संतोषी माता री। तो एक गांव में हात भाई होता, तो भाई हात भाई है जको हातों मूं छह भाई तो आपरे प्रेम रेवता, प्रेम मजूरी करता, कमावता, खावता, फूटा रेवता। अन छठोड़ो हातोड़ो भाई है जको वो आपरे छोटो हो, माँ बाप रे यो लाड प्यार हो, आपरे घरे ही रेवतो, जको मजूरी में जावतो कोनी। भाई यूं करते करते वो मोटो होयो। बेटो मोटो होयो न के बा उनी ब्याव दूजो कर दियो, उनी परणा दियो, पोता दियो, तो यू आपरे घरे ही रेवे, क्योंकि वो छोटो होतो जको वो यो सोचतो थोड़ी हो जणे भाई मारे मोटोड़ा भाई कमावे जणे के मारो ही पालन पोषण होरो होई। तो वो आपरे घरे ज रेवतो, घरे ज रेवतो। उन माँ रे मन में कई है के भाव वापर गयो, भाव वापर गयो जणा माँ मन में होचे के भाई मारे छह बेटा तो भाई मने मारे कमान देवे, मजूरी करने जावे। अन ओ छुटकियो है जको कमान देवे नी, बात नी, लारे टाबर घाल दिया, परणा दियो, पोता दियो। हमें ओ मजूरी माथे नी जाए, जण कणे जाए के अपने तो कोई कमान दे नी, कोई बात नी, ई हाँ वही आपो के रोटियों खड़ावो ने के। तो वा यो करन छह भाई है जका आपरे मजूरी माथे जावे, मजूरी माथे जावे न के वा हेंग आपरे फूटरो के ले माँ खाणो के जीमा के, जण वा खाणो हेंगो ने थालियां में भोजन परोसे, भोजन परोसे जण बे आपरे जीमे, जीम जूठ न आपरे लारे ऐंठा सूठो होवे, एक थाली एकठो कर ढक दे मेल देवे। बस वो नैनके बेटो उन्हें भूख लागे न के ले माँ मने खाणो परोस दे के। तो वो ऐंठा सूठो है जको भेळो करियोड़ो है जको वो ले जा परो बेटे ने जिमा देवे। तो वो आपरे जीम जूठ न पाछो आपरे साथियों हाथे खेलन ढूक जावे, साथियों हाथे खेलन ढूक जावे न के एक दिन कई करियो के उन लुगाई कह्यो के पति देव, थारी माँ के हेलो के भाई थारूं प्रेम करे, थारे मोटोड़े भाइयों करे के? के मारी माँ तो के मारूं प्रेम करे के, मोटोड़े भाइयों के हूँ छोटो हूँ के, जको मारूं ज करी के प्रेम हेलो के। के नहीं के पति देव के मारी बात मानो जणो तो के हूँ थने एक बात बताऊं। के हाँ बता के। तो के थारी माँ के सुबह थे उठो जण देख लीजो के थारी माँ के थारे में कई करे के। के ना, मारी माँ के, मारी माँ है के मारे में इयां थोड़ी धोखो करी के। नहीं के थारी माँ के थे सुबह देखो जण थाने ठा पड़ी के। के ना के मारी माँ यो करी नी सके के। तो के हूँ थने बात बताऊं के थारी माँ है, सब बेटा खाणो जीमे थारे, भाई थारे भाई काम जावे, सब बेटा है, सब ही खाणो जीम नो सवारे थाली और मऊ के भोजन वे लार उबरियो अबरियो छे, वो एक थाली में एकठो कर, अन वो के थाने जिमावे के। देखो के थे सुबह भली मारो हाथ नी मानो, थे भली ध्यान राख दीजो के। तो वा आपरे वो एक कुणे रे माय आपरे लुकन बे गयो। अन बे बेटा है जका आपरे सुबह मजूरी माथे जावन ढूका न के भाई, के ले माँ के मोड़ो होवे के भोजन परोस दो के। तो वा आपरे माँ भोजन परोस दियो, परोस दियो न के वा जीम जूठ न लार उबरियो अबरियो एक थाली में एकठो कर अन ढकन मेल दियो। ढकन मेल दियो जण वो छोटको बेटो देखे के हाँ वास्तव में के भाई के तो सही है के। तो वा भोजन जीमन घर आयो ही कोनी, कह्यो ही कोनी माँ ने के भाई मैं भोजन जीमूं के नी जीमूं। तो माँ कह्यो के बेटा थू हदी तो के ए जीमे जण के लार लार खातो पड़े, भोजन जीमूं के मने भूख लागी, आज थू कई कह्यो ही कोनी के। के माँ मने आज भूख कोनी, हूँ तो जाऊँ आज मजूरी माथे के। तो के कोई होयो? के कोई कोई, हूँ तो मारे मजूरी माथे जाऊँ के। तो के बेटा के काल जावे तो आज जा के, मजूरी माथे जाए जणे होई के। तो वो आपरे कपड़ा दूजा पैक करन आपरे मजूरी माथे रवानो होयो। तो उन टेम उन लुगाई आपरे गयो और बाड़े आप थेपड़ियो थेपती, थेपड़ियो थेपती न के बा बाड़े में के भाई मैं तो लुगाई हूँ, मिल तो जाऊं। तो वो बाड़े में जान के भाई हूँ जाऊं के मजूरी माथे बारे। तो उन लुगाई के हूँ भाई मजूरी माथे जाऊं जणे जोई के आई तो के अपन जूठो ही खाणो खाड़ी के। तो के भाई थे जावो मजूरी माथे तो मने ही कई हेनोणी देता जावो, जको के भाई मोड़ा बेगा आओ तो थाने याद करूँ के। तो के बीजो तो मारे खने कई है कोनी, आ अंगूठी है जको के आ ले ले, जको आ के देखे जण मने याद कर दीजे के। तो बा अंगूठी आपरे उन काढ परी ने आपरे लुगाई ने दीदी। तो लुगाई कह्यो के भाई, उण धणी कयो के भाई थू तो के म्हारे खनूं के हेनोणी ले ली, तो हूँ ही थने याद करूँ, थू ही मने कांई हेनोणी दे। तो के भाई पति देव, दूजो तो म्हारे खने कांई है कोनी। हन गोबर में हाथ भर्योड़ो है जको बेतो रे लारे वो थापियो न के बा हेनोणी मंडगी। भाइयों, करनू तो आपरे रवानो हो गयो, रवानो हो गयो ने एक मोटो शहर दक गयो, मोटो शहर जको उण शहर में एक मोटे हेठ री दुकान, जको उण दुकान में घणी अरबों खरबों माया दुकान रे मो, दुकान भारी दुकान, जको उण माय आदमी सहीजे कम पड़े, आदमी कम, आदमी सले नी, एकला हेठ जी, टाबर टिंगर हेठ जी रे है नी। हाँ, हेठ जी आपरे भाई एकला भाई हिसाब आगे दूजो करे तो ही उने एकले ने भाई थोड़ो यो मार पड़े हली। तो वो उण हेठों री दुकान में जा परो ने बेगो। हेठों री दुकान में जान बैठो ने एक दिन भर वो बैठो रियो। तो कुणी उने पूछी कोनी के भाई कोई कठी धक जाओ तो होला। दिन बदियो, सेठोणी कयो के भाई सेठों, ओ आदमी है जको सुबह रो ही आयोड़ो बैठो, के थे कदी इने पाणी रो ही के कणे पूछ्यो? के नहीं, मैं तो को पूछ्यो। तो इने पूछो भाई, इने पूछो के थू तिरो है, भूखो है, खिज जाई, किदूर जावे, कठूं आयो, कठूं नी आयो, पूछो सरी। तो सेठ जी आपरे जान पूछ्यो, पूछ्यो के भाई थू के कठूं आयो, हिज जाई, सुबह रो ही बैठो थू, भूखो तिरो थू, बोले नी, साले नी, कांई बात है के? तो कयो भाई, सेठ जी ने कयो के भाई हेठों, मैं तो यूं है के हूँ तो जाऊँ तो मजूरी माथे, अन म्हारे कठी मजूरी लागणो है, अन अठे कोई मजूरी माथे कोई लगावे, जण मने अठे मजूरी माथे लगा दो। तो भाई सेठ जी कयो के भाई म्हारी दुकान माथे आदमी सहीजे, हूँ राख देऊँ के, म्हारे आदमी सहीजे के, एकले माऊं पड़पा हुए कोनी, मोटी दुकान है जको के थू के रह जा के। तो के भाई पयो टको हुणा दो। के भाई पयो टको थारो 2 दिन 4 महीना रे, 2-4 महीना रे जण थने हुणा देऊँ के, जेड़ी थारी मजूरी दे कन के भाई मैं थने मजूरी हुणा देऊँ, काम हो जेड़ी मजूरी हुणा देऊँ के। तो वा सेठों री दुकान माथे रह गयो, सेठों री दुकान माथे रह गयो ने आपरे हिसाब किताब में आपरे कोई फर्क नी आवण दे, आपरे ईमानदारी हूँ काम करे, ईमानदारी हूँ काम करे। हेठों रे घरे जावे तो या आपरे हेठोणी टाबर टिंगर है कोनी जको मारे हियारो दे, पाणी भर दे, झाड़ू पोछा ही कर देवे। सेठोणी रे भाई हगड़ो हियारो देवे। जण सेठोणी ने परसण आ गयो। जण सेठोणी कयो के भाई यूं करो, सेठ जी ने कयो के भाई हेठों, अपोरे के औलाद है कोनी, अन ओ भाई है जको ओ ईमानदार आदमी है, जको के इने के आपां खोळे ले लो के, खोळे ले लो जको के अपोरे के टाबर है कोनी, अन बाकी आपां जाता रहो तो आपां बूढ़ा हो जाओ तो अपोरी सेवा हो री करी। तो के वा कांई कोनी, ले ले। तो उण आपरे सेठ जी आपरे उण खोळे ले लियो, खोळे ले लियो ने आपरे आधो हिसाब किताब हेंग संभाल दियो, अन आधो हेठो संभाले, आधो भाई डोकरी रो बेटो संभाले। वा यूं कर कई दिन बीत्या न के हमें लारे हमने लुगाई ने है जको हमें उने जेठोणियो ने हाऊ ने दुख देवे, दुख देवे लोण ने, कोई रोटी टेमा देवे नी, कोई पानी पावे नी, कोई कपड़ा दे नी, भूखी तिरी आपरे हेंग दिन जंगल में लकड़ियों लावा ने मेले, पानी रा घड़ा मंगावे, हेंग हलो हलो काम गायों री ने, भैंयों री ने दुख दे, धपा रोटी को जिमावे। पहला रोटी बनावे आप और लारे वो दलियो बसे जको उण दलिये री रोटी करन देवे, एक रोटी सुबह ने एक शाम रा ने एक दोपहर। ने पानी है जको लोटो ही पानी रो हाथ में दे नी, फूटोड़ो नाळेर है, नाळेर में घालन पानी पावे उने। तो वा दुखी, बहुत दुखी। तो वा जंगल में जावे लकड़ियों लावने। ये रस्ते में एक संतोषी माता रो मिंदर आयो। चार सहेली बैठी बात करे, संतोषी माता रो एकावनो करियोड़ो, बातों केवे, बातों केवे, जण भाई पहाड़ हूँ गुई के उने ही हो। के भाई ये जान पूछो सरी के ये काई बातों करे के। तो मन जान पूछ्यो के भाई बेनड़ियों थे केड़ी बातों करो, केड़ी नी करो के। तो के भाई मैं तो करो संतोषी माता री बात, जको मैं तो मारे एकावनो करियोड़ो ने बात हुणो के। तो के भाई थे बात केवो हुणो न के भाई संतोषी माता रे एकावनो करने हूँ बात हुणने हूँ काई हुवे, काई हुवे के? के हुवे कियो कोन हुवे जे के भाई संतोषी माता री बात केवो जण के निर्धनियों ने धन देवे, पुत्र नी हुवे जको ने पुत्र देवे, किनी बिछड़ियोड़ो ने मेळा करावे, किनी धणी बारे गयोड़ा हुवे, वो ने मेळा करावे, घर में सुख संपत्ति हेंग देवे के संतोषी माता के। तो के भाई एड़ो एकावनो तो हूँ ही करूँ संतोषी माता रो के, मारे पति देव के 12 वर्ष होया बारे गयो ने के अजे आया कोनी, तो हूँ ही मिलण हारू तरसूं, तो मूं ही संतोषी माता रो व्रत करूं के। तो वा कहो के भाई हमकी शुक्रवार आवे जण के थू ही कर लीजे के। तो वो आपरे लकड़ियों रो भारो तो जको शहर में बेच परो ने आधे पइयों रो तो गुड़ लेन आई, आधे पइयों रो सिणों री दाल लेन आई, सिणों री दाल अन गुड़ ले आपरे लालू न आपरे बे शुक्रवार आयो जण आप संतोषी माता रो एकावणो करियो। संतोषी माता रो एकावणो करन आपरे गुड़ न वो सिणा न ले परी ने गी मिंदर, मिंदर जा परी ने संतोषी माता रो चढ़ावो दूजो करन पगे पड़ी। हे संतोषी माता, मारा पति देव बारे गियोड़ा है विदेशों कमावने, जको मारा पति देव ने के बेगा मिलावो के, जको के मैं आपरो एकावणो करूं, मैं जीवती रहूं जिते। तो वा संतोषी माता प्रसन्न हुई, देखन के हाँ भाई के है भगत के, भोली मरे भगत के। तो वा यूं कहने आपरे घर गी परी, घरे वा शाम टेम वा हऊ रोटी देवे जको वा आपरे कई करे जान पाडियन खड़ान आ जावे। अन सुबह दिन उगे रोटी देवे जको आपरे जान पिंडारे में घाल देवे। अन दिपारो देवे जको वा निसारे में घाल देवे। तो वा आप रोटियों हटी हटी ठे कर देवे। यूं करते करते बीर तो शुक्रवार आयो न वळे गी संतोषी माता रे मिंदर एकावणो करन। तो वा बात दूजी के परी ना पगे पड़ी। जण कई उणी टेम उणे संतोषी माता कृपा हूं ने संदेशो आयो अन पया आया, धणी मेलिया पया। जण वा पासी जान पगे पड़ी के हे संतोषी माता, मैं पयो रो कोई करूं के, मारे तो पति देव ने मिलावणा है, मैं कोई पयो टको लेऊं नी, कोई बात मारे कई नी सहीजे, मने तो मारे संतोषी माता मैं एकावणो इण वास्ते करूं के मारे पति देव ने मिलावो के इण वास्ते के। तो वा यो कर ये तो आपरे एकावणो करियोड़ो, मतलब आप घर आ गई, घर आ गई। संतोषी माता देखियो के भाई ने पया दिया तो या राजी हुई कोनी, हमें इने के भाई पति देव मिलावणा पड़ी। तो वो आपरे सेठ रे घरे रियोड़ो उनो धणी, तो वो आपरे रात रो नींद में हूतो न के संतोषी माता जान जगायो के उठ भाई, हूतो कोई करे के, थारे के लुगाई के थने बुलावे घरे के, जको घरे जा के। तो वो उठन बैठो होयो के थे कुण हो? के मैं संतोषी माता हूँ, थारी लुगाई संतोषी रो एकावणो करे मारो, जको के थने के जान के मिलनो पड़ी के, तो थारे लुगाई थने घरे बुलावे, दुखी है, अन थारे लुगाई ने के थारी माँ दुख देवे। जण वा यूं कर परन कहो के भाई हूँ जाऊं परो के भाई माता, पण के मारे के व्यवहार के हेंग के हेठो मने हंभाल दियो। जक मारे अजे के सामान दूजो बिकियो कोनी, पयो टको हाथ में आयो कोनी, अनो सामान नी बिकी जण मने हेठो जावण को दे नी के। तो के सुबह दिन उगे थू के उठ नहा धो मारो नोरो दियो कर देजे, दियो कर जण के माँ थारे वो सामान हेंग बिक जाई, अन कोई उधारो पादरो दियोड़ो है जे कोई थाने के सुबह हेंग जमे कर दे पया टको लान, जको के तू घर जातो रेजे के। तो के वा कई कोनी, जातो रेऊं। तो वा सुबह आपरे संतोषी माता कहे जण आप सुबह उठ नहा धो न संतोषी माता रो दियो करियो जान, दियो करियो, दुकान खोली, दुकान में जान बैठो, डायरी हाथ में लीनी, जिते तावर हेंग गांव घेर की नहीं उधार दियोड़ा तो जक सब ला ला जमे कर दिया। दिन बदियो जड़ो न हेंग सामान तो जक सब बिक गयो, बिक गयो जण वा पया आ गया खने। हमें कहे सेठ जी के हमें एक दो रात मन घर मेलो के, एक दो रात मन घर मेलो, 4 दिनों में पासा आ जाऊं के। तो के भाई जा परो के। तो वो उठूं आपरे रवानो हो गयो। हेठो कहो भाई थने हाले तो धन ले जा, जा परो के भाई टेम माथे पासो आई जे के, मारे आदमी सहीजे के। तो वो आपरे उठूं रवानो हो गयो, रवानो हो गयो न आपरे यूं करन वो घर गी परो आपरो धन लेन, घर गी परो न वा घरे, वा गांव रे किनारे पग दीनो न के वा उन दिन शुक्रवार तो संतोषी माता रो एकावणो करेड़ो लुगाई रे, तो लुगाई मिंदर गी, मिंदर गी न के वा कहो के भाई संतोषी माता आज तो मारे पति देव आया कोनी के थे मिलाया कोनी मने। तो संतोषी माता प्रसन्न होन कहो बाई हमें होस मत कर, हमें थारे पति देव दौड़िया आवे के तू यूं कर हमें, तू पहलड़ियों में जा बलिता रो भारो लेन आ, एक भारो नाडी री पाल माथे मेल दे, हाँ, एक भारो अठे मिंदर आगे रख दिए, एक भारो जको के थारे घर ले जाजे, हमें थारा पति देव घर जावे, उन टेम लारे हूँ जाजे, थारा हाऊ ने कहजे के हासू जी के मैं बलिता रो भारो लेन आई और लकड़ियों थे ले लो न मने जको के फूटोड़े नाळेर में पानी घाल दो न मने ठंडा टुकड़ा झेला दो के, जको हूँ भूखी हूँ के। तो के वा के, तो वो पति देव आप खातो खातो आप घर गियो, घर गयो न के माँ ने राजी हुया के भाई बेटो कमान आयो, धन मान घणी लेन आयो के। तो माँ आपरे कोडी जोड़ी आपरे जको बढ़िया बेटे वारू भोजन बनावे। जिते बाई फिरती फिरती उन ठा हो, जब वा फिरती फिरती जान बाहर ऊभी रेन हेलो करियो के भाई कोई लकड़ियों दे दो, लकड़ियों दे दो हाऊजी के। तो वा हाऊ बाहर निकली, बाहर निकली ने के कहूँ है, के कहूँ कहूँ, के लकड़ियों दे दो, मने फूटोड़े नाळेर में पानी घाल दो। अन थारे के वा बसी उसी रोटी है जको वा के बासी रोटी दे दो मने के। तो के तू आ ई काई बात करे के, तो थारे घर के मेहमान कुण आया के? तो के मेहमान तो के थारे के धणी आया के, दूजो कुण आया के, मारो बेटो आयो। तो के मने मारे के वे जको के नाळेर में पानी घाल दो न बासी रोटी दे दो के। तो के थू हुगली बात क्यों करे के, नाटक क्यों करे थारे धणी ने देखन के। जेड़े धणी बाहर निकलियो के इणमें माँ कोई नाटक है न कोई बात है, मैं हेंग हुण लिया के, अन मने सब ध्यान है के। यो करन मारे कमरे री चाबी दे दे, जो हूँ तुम्हारे कमरे अलग रहूं के, हूँ थारे भेळो रहूं कोनी के। तो आ बेटो आप धन मान लेन, माँ कन चाबी लेन आप नारो, धन लेन नारो गी परो। तो वही आप गी परी कने। हमें दो जणा आप राजपाट रेवे, बे तो शुक्रवार आयो, उना आप एकाणो करियो, एकाणो करियो जणा आप धणी ने कहियो के देखो मैं इता एकाणा करिया शुक्रवार रा संतोषी माता रा, अन हमें मारे संतोषी माता रो उजोणो करनो है। देखो थे सामान लियावो न मैं मारे के एकाणो खोल देऊं न मारे के टाबर जिमाऊं के छोटा छोटा। तो वा कई कोन के भाई कर दे। तो वा आपरे एकाणो करियो संतोषी माता रो। अन उन धणी ने कहियो भाई थे सामान लियावो, सामान लियायो न आपरे फूटरा भोजन बनाया, बनाया वा खटिया है, खटाई है जको कोई भोजन में बपराई कोन। तो वा नेतो देवन गी आपरे जेठ रे टाबरों ने के भाई मारे संतोषी माता रो उजोणो करूं के मारे जीमने आजो मारे घरे के, तो हूँ जिमाऊं के। तो वा जेठोणियों पहले आप टाबर हिका दिया के भाई थार काकी के भाई भोजन जिमावे जण थे यो करजो के जीम जूठ न खटाई मांग दो के मने खटाई खड़ावो के, नी जण के मात के नी जीमो के। तो के वा मैं यूं कहूँ, तो वे आपरे जेठ टाबर है जो जीमन आया के काकी के मैं जीम जूठ रिया न मने खटाई घालो के। तो भाई काकी कहियो भाई मारे संतोषी माता रो एकाणो है, हूँ खटाई के नी घालूं नी, नी घरे मैं मारे बपराऊं, हाँ, नी मैं हाथ ही देऊं, अन मारे घरे खटाई है कोनी के। तो वे के नहीं के मने के खटाई घालो ही घालो। तो के भाई खटाई तो मारे कने है कोनी, थने पया देऊं। तो के पया ले जाओ, तो पया देन सिगला मेल दिया, तो भाई घर जा परा न पया लेन दुकान मात गया, जको खाटी इमली ला परी खा ली, इमली लान खाई न के वा उन्हें तो वो उजोणो फलियो कोनी, फलियो कोनी न के संतोषी माता रुष्ट होगा, रुष्ट होगा न के उन्हें तो आया राजा रा सैनिक, जको उन्हें राजा पकड़न ले गया राजा रे दुआरे, पकड़न ले गया जेल में घाल दियो, जेल में घाल दियो। वा अठी अठी फिरे के भाई मारे पति देव के हमें घरे आया 12 वर्षों, अन हमें कठी गया के। तो वा फिर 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 लादे कोनी, जान संतोषी माता रे पगे पड़ी के संतोषी माता मारे के पति देव है जो 12 वर्षों आया, अन हमें ठा नी कठी गया के थारे पति देव राजा रे घर गियोड़ा है, हमार दौड़िया दौड़िया आवे के अन थू के मारो के एकाणो के थू भंग क्यों करियो? तो के बाबजी भंग कठे करियो के नहीं के थू टाबरों ने पया देन के टाबर है जको पया लेन खटाई लेन आया, इमली लान खादी जण मारो एकाणो तो के थारो खंडत हो गयो के। तो के हमें कई कई करियो कई हुए तो के मारो उजोणो दूजो कर के। तो के हमें मैं थारो उजोणो दूजो करूँ, खटाई नी बपराऊँ, टाबरों ने मैं कई नी देऊँ पयो टको। तो वा आपरे घरे आन पाछी उजोणो पाछो करियो। तो वा टाबरों ने बुलावण जावे, बुलावण जावे, वो टाबर तो पहल केल ज्यों ही कह्यो के भाई खटाई खड़ावे तो वो तो उजोणे में आवो जीमने, नी जण में काकी में कोई आवो नी के। तो वा के भाई हालो तो हाल जावो न मारे के संतोषी माता रे एकावणे में खटाई हरू खड़ावा कोनी। अन मैं हालू कई के खटाई खड़ावा कोनी, भले हालो तो हाल जावो, नी जण ब्राह्मण रे टाबरों ने लान जिमा देऊं। तो वा आपरे गी जक ब्राह्मण रे टाबरों ने आपरे जिमा दिया, जिमा न आपरे केला न दूजा फर फ्रूट जक टाबरों ने दे दिया। अन उदिया पण हकरो होगो उन्हें तो, हकरो होगो न पछे संतोषी माता प्रसन्न हुई। जण 9 महीना उन्हें लड़को जलमियो, 9 महीना लड़को जलमियो न के पछे एक दिन संतोषी माता रे मिंदर गी, पाछो एकाणो करन मिंदर गी। संतोषी माता कह्यो के हदी के बेन के थू मारे आवे, अन हमें मैं थारे आऊं के, थारे घर आऊं के, थारे के परिवार ने मैं ही देखूं के थारे कितो थू व्यवहार राखे के। तो भाई वा एक दिन वा उन हाऊ है जको वा आपरे पोते ने हिंडो देवती, संतोषी माता आया, विकराल होयोड़ा, बाल खुला करियोड़ा, अने हेंग फाटोड़ा कपड़ा पहरियोड़ा, तो वे आन बगे ने माथे ऊबा रिया न के उणे हाऊ है जको डरती कह्यो के ए रे, के आ डाकण आ गई, के म्हारा सोरा ने खा जाई के। देखो आडा दो हड़के के, तो आडा बंद कर ढूका न के नैनकड़ी बींदनी जको आडी फिरगी के आडो मत दो के। ए तो है संतोषी माता के, म्हारे घरे आया मने मिलने के। जको आडो क्यों देवो? तो वा आपरे कमरे रा दरवाजा पूरा खुला कर दिया। अन बे है जको जेठोणियो न हाऊ हेंग आपरे घर आडा दे दिया। आडा दिया अन के उण बाई संतोषी माता आपरो रूप करियो, आपरो रूप कर न आप उण बेटे ने खोळे में लेन संतोषी माता रमाड़न ढूका। जणा हाऊ ने जेठोणी ने विश्वास होयो के वास्ते में संतोषी माता आया। तो वे आपरे संतोषी माता रे पगे पड़ी। अन संतोषी माता उणने कह्यो के भाई थे दुष्टणियो इने इतो दुख दियो, इतो दुख दियो जण के थाने सजा मिली के। तो के बापजी म्हे हमजता कोनी, म्हे दुख दियो तो म्हारी भूल होगी, हमें इणूं आगे कदी म्हे यो को करां, म्हे रल मिलन रेवां, अन थे के म्हाने के माफ करो के। तो वा भाई, वा आपरे संतोषी माता रे पगे पड़ी, हे संतोषी माता, आपरी कृपा हूँ म्हारे पति देव घरे आगा, म्हारे पुत्र जलमियो, घर में अन धन घणी होया। अन मैं जद तक जिंदी रहूं, जद तक आपरो एकाणो करूं शुक्रवार रो। अन भले मैं गांव रे में सूचना देऊं के भाई हेंग जणा संतोषी माता रो एकाणो करो, व्रत करो, अन कथा पढ़ो संतोषी माता री। जद संतोषी माता आपरे सारे संकट दूर करी, तो वा आपरे नैनकड़ी बींदणी ने तूठा, जेड़ा सगळ ने तूठे, अन उण हाऊ ने जेठोणी ने रूठा, जेड़ा किने नी रूठे। आ म्हारे संतोषी माता री बात होती, अन आप जरूर हुणजो संतोषी माता री बात। अन धन्यवाद।